हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध बांस के साग दिखे में जतना बढ़िया दिखत हे, खाए में भी वतका ही स्वादिष्ट हे संगवारी हो। एक घाव मोर तरीका से बना के देखो ना, जरूर से आप मन ला पसंद आही अउ आपके परिवार के मन ला भी पसंद आही। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आऊँ बांस के साग। जी हाँ संगवारी हो, बांस जेकर साग बहुत ही स्वादिष्ट बनथे अउ हमर छत्तीसगढ़ में एला बांस के करेल भी कहे जाथे। कहूँ-कहूँ जगह एला बास्ता भी कहे जाथे, बैम्बू सूट के भी नाम से आप मन ह जानथव, अउ शायद कोपल भी एला कहे जाथे, है ना। बहुत सारा नाम हे संगवारी हो, जगह के हिसाब से एकर नाम में भी परिवर्तन आ जाथे। हमर छत्तीसगढ़ में एला बास्ता या फिर बांस के करेल कहिथन संगवारी हो। अब एकर साग बहुत ही स्वादिष्ट बनथे। कैसे बनथे, आज मोर तरीका से आप मन देखो। वैसे मोर चैनल में संगवारी हो, दू ठन बांस करेल के रेसिपी के वीडियो है, अगर आप मन देखना चाहो तो लिंक डिस्क्रिप्शन में लगा दूँ, जाके जरूर देख लो। जे एक ठन ला मैं आलू सन बनाओ संगवारी हो, एक ठन एकदम बढ़िया से चना दाल सन बनाओ। त हमर छत्तीसगढ़ में बांस के साग कैसे बनाए जाथे एकदम देसी तरीका से, आज मैं आप मन ला सिखाऊँ। उम्मीद है आप मन ला वीडियो पसंद आही त आप मन लाइक कर दो, शेयर कर दो ज़्यादा से ज़्यादा। जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। त ये देखो संगवारी हो, बांस ह कुछ दिखे में ऐसे दिखथे, जब यह छोटे-छोटे रहिथे त। अभी एला निकाल के एकर छिलका ल अंदर में जो नरम वाले भाग रहिथे, ओकर ही साग बनाना है। त चलो देखो संगवारी हो, कैसे मैं एला बनात हूँ, कैसे छिलत हूँ, कैसे काटत हूँ तेला। उम्मीद है वीडियो आप मन ह ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो। त चलो। बांस करेल दिखे म कुछ ऐसे दिखथे संगवारी हो, आप मन ह देख सकथव। अउ एकर ऊपर में ना छिलका बहुत ज़्यादा रहिथे, मतलब परत परत रहिथे, त एला हमला अच्छा से निकाल देना है, एकदम नरम वाले भाग जब तक नहीं आ जाही ना तब तक के। त एला देखो संगवारी हो, कैसे मैं छिलत हूँ तेला, ऐसने ही आप मन ला एला बढ़िया से छिलना है। दिखथे तो बड़े जान, पर जब अंदर के एकर भाग निकलथे ना, जेला साग बनाना है, एकदम नानुक रहिथे, काबर कि एकर ऊपर में छिलका ही बहुत ज़्यादा निकल जथे। त देखो संगवारी हो, बढ़िया से निकालत जाबो ना, त आसानी से एहा खुलत जाथे। त देखो संगवारी हो, बढ़िया से मेहा निकाल ले हव। एकर ऊपर के कड़क वाले भाग ला हमला तोड़ देना है। अउ ये देखो, तैयार है छिला के हमर बांस करेल हा। दोनों ला इसी में छिल ले हव संगवारी हो। अब एला काटना आप मन के ऊपर निर्भर करथे, काबर कि सबके अपन-अपन काटे के तरीका होथे। बहुत झन मन एला किस भी देथे। मोर चैनल में दू ठन वीडियो है संगवारी हो बांस करेल के, जेमे मेहा बांस करेल ला नान नान टुकड़ा म काटे रहेंव। मैं केहेंव कि ए घाव अलग तरीका से काटथन गोल गोल। त देखो संगवारी हो, जैसे केला के साग बनाथन, गोल गोल काटथन ना, वैसे टाइप के मैं एला काटत हव। अउ एकर से बहुत अच्छा लगिस सही में खाए में, अउ दिखे में भी बहुत सुंदर दिखत हे। त देखो संगवारी हो, एकदम आलू के चिप्स जैसे पतला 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 आप मन ला काट देना है। काबर कि दू घाव में वीडियो दे हव बांस करेल के, त ओमे मेहा नान नान काटे रहेंव, तेकर सेती ए घाव मेहा कुछ अलग ही काट के आप मन ला बना के दिखाओ संगवारी हो। त ये देखो संगवारी हो, ऊपर के भाग ला हमला हल्का हल्का छील देना है, एकर से एकर थोड़ा से मोटा वाले भाग या कड़क वाले भाग कह सकथव, वो निकल जाही। वैसे यह एकदम नरम है, फिर भी से मैं हल्का हल्का से छील दे हव। त ये देखो संगवारी हो, ऐसे ही हमला सबो ला काट लेना है। बांस करेल बनाए से पहले आप मन ला कुछ कुछ बात के ध्यान रखना है संगवारी हो, एला उबाले लगथे। त चलो संगवारी हो, एकरा मेहा काट के रख ले हव। अब एकर मसाला ला दिखा देथव, कैसे काटे हव देख सकथव आप मन ह। एकर मसाला दिखा देथव। मसाला में हमला चाहिए संगवारी हो, देख सकथव आप मन ह, प्याज ले हव, नींबू ले हव, टमाटर ले हव, लहसुन ले हव, धनिया ले हव, नमक, हल्दी, धनिया, लाल मिर्ची, गरम मसाला अउ ले हव जीरा। एकर अलावा हमला चाहिए होही चना दाल। चना दाल डालबो संगवारी हो, तेकर सेती अउ सूखा मिर्चा फोरन बर, काबर कि मोला ओकर फोरन अच्छा लगथे। त एकरा देख सकथव संगवारी हो, चूल्हा म आगी धरा ले हव, कढ़ाई म पानी डाल दे हव अउ रख दे हव। पानी हल्का फुल्का गरम हो जाही या गरम नहीं भी हो रही, फिर भी हमला एला डाल देना है। अउ एला हमला कम से कम 15 से 20 मिनट तक के उबालना है। जी हाँ संगवारी हो, 15 मिनट काफ़ी होही, मैं थोड़ा ज़्यादा भी उबाल देथव, कभू कभू कड़क रहिथे ना, ओकर हिसाब से, जैसे बहुत ज़्यादा नरम है ना, तो 15 मिनट तक के उबाल दो। थोड़ा सा अगर आप मन ला कड़क लगत है आपके करेल ह, तो थोड़ा ज़्यादा समय तक के उबाल सकथव। उबाले के समय एमे थोड़ा बहुत नमक भी डाले जा सकथे, त एमे नमक भी थोड़ा बहुत छिड़क देना है। उबाले से संगवारी हो, बांस के जो स्वाद रहिथे ना, वो निकल जाथे, थोड़ा सा कसैलापन ह, वो अलग हो जाथे, अउ ओकर बाद एकदम अच्छा से एकर साग ह बनथे। त देखो संगवारी हो, बढ़िया से मैं उसन ले हव, ओकर बाद एला मैं ह निकाल लेथव एक ठन प्लेट म। अउ एहा एकदम नरम हो गे हे अउ पक गे हे संगवारी हो। अब हमला एला बस भूंजना हे। त ये देखो संगवारी हो, अइसने मैं छान छान के निकाल लेथव। बांस के करेल के साग वैसे तो मोला बहुत पसंद है, आप मन में से कौन कौन ला नहीं पसंद है जरूर बताओ, काबर कि वैसे पसंद तो सब ला होथे, बहुत कम होथे ना नहीं पसंद है। जैसे मोर घर मोर देवर ला नहीं पसंद है, ऐसे टाइप के बहुत कम होथे ना जेमन ला नहीं पसंद रहे। त एकरा कढ़ाई में मैं तेल डाल दे हव, तेल ह गरम होइस वैसे मैं जीरा डाल दे हव। अब एकर आप मन जीरा नहीं पसंद करो त अपन हिसाब से तेज पत्ता भी डाल सकथव। मोर कर तेज पत्ता खत्म हो गे रिहिस संगवारी हो, त मैं नहीं डाले हव। तेज पत्ता के फोरन बढ़िया लगथे, तेज पत्ता डाल दो संगवारी हो। अउ एकरा में जीरा डाले हव, त जीरा ला बढ़िया से चटकन दूहूँ, काबर कि जीरा जीरा के कच्चापन रही ना, त बिल्कुल अच्छा नहीं लगे। त जीरा अच्छा से एकर रंग आ जाही ना, एकरा में लहसुन डाल दे हूँ, सूखा मिर्ची डाल दे हूँ, अउ सबो ह साथ में बढ़िया से भुंजावत हे। देख सकथव आप मन ह, सूखा मिर्चा अउ लहसुन के फोरन अच्छा लगथे संगवारी हो। दू ठन लहसुन ला मैं टुकड़ा म काट के डाले हूँ, बाकी लहसुन ला नहीं, मैं ह किस के डालहूँ। त ए देखव संगवारी हो, एकरा बढ़िया से मैं ह डाल देथव प्याज ला। प्याज ला बारीक बारीक टुकड़ा में मैं ह काट ले रहे हूँ। त देख सकथव आप मन ह, प्याज ला डाले के बाद में एला बढ़िया से हमला भूंजना है, तब तक भूंजना है जब तक एकर कलर नहीं बदल जाही, थोड़ा से लाल नहीं हो जाही तब तक के। त चलो एमे अच्छा से भूंज लेथव, ओकर बाद आप मन ला दिखाथव। त ये देखो संगवारी हो, थोड़ा समय में प्याज के रंग ह बदल गए हे। अब इही करा मैं भिगे हुए चना दाल ला डालहूँ। 15-20 मिनट पहले मैं चना दाल ला भिगो दे रहे हवं, अउ एहा आराम से भीग जथे जल्दी। चना दाल ला डाले के बाद एला हमला बहुत अच्छा से भूंजना है 5 से 6 मिनट, जब तक कि हमर प्याज ह अउ चना दाल ह अच्छा से नहीं भुंजा जाही। त कुछ समय बाद देखो संगवारी हो, बढ़िया से चना दाल ह कुरकुरा गे हे अउ देखे म अच्छा दिखत हवे। अब इही करा हमला डाल देना है करेला, जेला हम ह छान के निकाल ले रहेन पानी से। त ये देखो संगवारी हो, ए भुंजा गे। अब मैं एकरा डाल देथव करेला। त ये देखो संगवारी हो, एकरा मैं ह करेला डाल देथव। मैं ह करेला कभू भी ढाक के नहीं उबालव संगवारी हो, या ढाक के नहीं पकाव। अगर आप मन ढाक के पकात हो त पका सकथव, ढाक के नहीं पकाना चाहिए करेला, बहुत ज़्यादा एकर कलर ह बदल जथे अउ ज़्यादा, तेकर सेती मैं एला ऐसे ही पकाथव। त एकरा संगवारी हो, करेला डाले के बाद मैं एला कम से कम 7 से 8 मिनट तक के भूंजहूँ अच्छा से प्याज अउ चना दाल तन। अउ एकरा मैं लहसुन ला कूट ले रहे हूँ संगवारी हो, दरदरा कूटे हूँ, एकर से स्वाद बहुत अच्छा आथे। त एला भी साथे में डाल दे हूँ ताकि यह अच्छा से भुंजा सके। त एकरा देखो संगवारी हो, एला मैं अइसने अच्छा से भूंज लूँ, काबर कि करेला हम उसने हन, त ओमे ही हमर करेला पक गे, बस हमला एला अच्छा से तलना हे। त ये देखो संगवारी हो, कतेक अच्छा दिखत हे एकर रंग ह, अउ बढ़िया से अलट पलट के लाल के होत ले एला हमला तल देना हे। जइसे हमर करेला ह तलाही ना, 5 से 7 मिनट में मैं डाल दूँ टमाटर ला। टमाटर ला मैं ह साग ला एक तिरिया के डालहूँ अउ बढ़िया से एला ढाक दूँ, ताकि साग के गर्माहट में अउ नीचे आग के गर्माहट में हमर टमाटर ह जल्दी से गल जाए। एकर बाद जेन मसाला लेन हमन ह, नॉर्मल घर में जो यूज़ होथे वही वाले, नमक तो डालना ही है स्वाद के हिसाब से, अउ हमला डालना है संगवारी हो हल्दी पाउडर, धनिया पाउडर डालना है, लाल मिर्ची के पाउडर डालना है, गरम मसाला मैं साथे में डाल देथव। आप मन ह अगर उतारे के समय डालत हो तो उतारे के समय डाल लो। एकरा मैं गरम मसाला भी डाल दे हूँ अउ बढ़िया से एला ऊपर ऊपर ला खोना है, अंदर के टमाटर ला मैं बिल्कुल नहीं हिलात हूँ। 3 से 4 मिनट बाद मैं ह टमाटर ला पलटहूँ संगवारी हो। त ये देखो संगवारी हो, कुछ समय बाद मैं आप मन ला दिखात हूँ, हमर टमाटर ह बढ़िया से नीचे गल गे हे, देख सकत हो आप मन ह। त एला मैं ह खो देत हूँ। अब संगवारी हो, एला आप मन के ऊपर निर्भर करथे कि कइसे साग बनाना है। अगर आप मन ला सूखा साग बनाना है त सूखा बनाओ, चपचपा बनाना है त चपचपा भी बना सकत हो। एकर से पहिली मोर चैनल में दू ठन वीडियो हे संगवारी हो, बांस करेल के, एक ठन ह सूखा बने हे चना दाल के संग में, एक ठन आलू के संग में सूखा बने हे। पर आज मैं सोचे हूँ दोनों बार सूखा सूखा साग दे हूँ, त आज चपचपा भी बनाथन, काबर कि एकर चपचपा साग ही वतना मिठाथे संगवारी हो, जतना सूखा भी मिठाथे। त एकर चपचपा साग आप मन ला कइसे बनाना है, बहुत अच्छा से एला हमला पकाना है। मसाला ला देख सकथो आप मन ह, तेल के छोड़त ले एकर मसाला ला भूंजना है। जब तक कि आपके मसाला अच्छा नहीं भुंजाही संगवारी हो, साग के स्वाद ह वतना अच्छा से नहीं आए। आप मन एक काम भी कर सकथव, प्याज ला आप मन पीस के डाल सकथव, एकर से एकर रसा ह गाढ़ा हो जाही। एकरा दू ठन नींबू ले रहे हूँ संगवारी हो, जेकर मैं रस निकाले रहे हूँ अउ ओला डाले हूँ। अब आप मन सोचहू, "दीदी नींबू काबर?" कहिके, एक घाव ए तरीका से बना के देखो, नींबू से एकर स्वाद अतना अच्छा आथे संगवारी हो कि पूछो मत। जो बांस के हल्का कसैला वाला स्वाद आथे ना, उबाले से तो निकल ही जाथे, जो थोड़ा बहुत बचे रहिथे ना, वो नींबू डाले से हट जाथे अउ स्वाद भी एकदम बेहतर हो जाथे। त नींबू जरूर डाल के देखो आप मन। एकरा नींबू डाले के बाद मैं अच्छा से एला भूंज लूहूँ। अब ये देखो अच्छा से पक गे हे, मैं चम्मच में दबा दबा के दिखात हूँ आप मन ला। तब बस संगवारी हो, इही करा मैं एमे डाल दूँ मोर जरूरत के हिसाब से पानी। बिल्कुल रसा भी ज़्यादा नहीं करना है अउ एकदम सूखा भी नहीं रखना है, एकदम लपेटा वाले, जो रोटी सन या भात सन खाए में ना मजा आ जाए, बस ऐसे ही। तब मैं एमे लगभग 1 गिलास के आसपास पानी डालहूँ। 1 गिलास से थोड़ा ज़्यादा ही पानी डाले हूँ संगवारी हो, काबर कि थोड़ा डबकही ना। देख सकत हो कतेक बढ़िया दिखत हे तेला, जब ये डबकही ना त अउ भी अच्छा लगही। ओकर खुशबू बहुत अच्छा आ संगवारी हो, काबर कि ये साल में मिलथे ना त जरूर से खाना चाहिए जब भी मिल गे। अउ ये देखा बढ़िया से एहा डबकत हे। अब एला मैं हा अच्छा से अटवा लूँ संगवारी हो, जब तक कि मोला जइसन चाहिए वइसन नहीं हो जाही तब तक के। त ये देखो ये बढ़िया से डबक डबक के चुरत हे। एला मैं ह गाढ़ा कर लेथव, ओकर बाद उतार लेथव। अगर आप मन आलू डालना चाहत हो ना, त एमे बिल्कुल आलू डाल सकथव। चना दाल, आलू अउ करेल के साग बन जाही। जइसे बढ़िया से होगे ना हमर साग ह, उतारे के लायक मैं एमे हरा धनिया के पत्ती डाल दूँ, एकर से स्वाद बढ़िया हो जाही संगवारी हो। अउ एकर बाद मैं एला उतार लूँ। त देख सकथव बहुत ज़्यादा फीका भी नहीं है रसा हा, बहुत ज़्यादा गाढ़ा भी नहीं है, एकदम सही है जैसे मोला चाहिए। त बस मैं एला उतार के निकाल लेथंव। त ये देखो संगवारी हो, हमर लाजवाब बांस करेल के साग ह बन के तैयार हे। त ये देखो संगवारी हो, हमर बांस के साग ह बन के हो गे तैयार, वो भी बहुत आसान तरीके से। देखो ना आप मन ह कैसे मैं बना के तैयार करे हंव, एकदम हमर छत्तीसगढ़िया स्टाइल में। उम्मीद है संगवारी हो आप मन ला मोर आज के वीडियो पसंद आइस होही। देखे में जतना स्वादिष्ट है ना संगवारी हो, खाए में भी उतना ही स्वादिष्ट है, यकीन मानो। त आपो मन ह ए तरीका से बनाहू, खाहू और मोला बताहू कि आप मन ला कैसे लगिस एकर स्वाद ह। उम्मीद है पसंद जरूर आही। वीडियो में अगर नया हो संगवारी हो त चैनल ला सब्सक्राइब कर देव, वीडियो ला लाइक कर देव अउ शेयर कर देव। त चलो संगवारी हो, मिलथंव आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।